सकरण तालुके जे पेढीअ जे वापारियुनि रोशन अली राहू, मन उन्हड़, अली रज़ा लाखो, दिलीप कुमार, यूसुफ बंब ऐं ॿियनि सकरण प्रेस क्लब वारो एहतजाजी मुज़ाहिरो ऐं हंगामी प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त माड़ी जलबाणी थाणे जी हद में सेठ तुलसीदास जो फर्ज़ंद करण कुमार हबीब बैंक सकरण मां कैश कढाए पंहिंजी कार में नकुर स्टॉप ते पंहिंजी ई पेढीअ ते अची रहियो हो त संजराणी स्टॉप वटि 125 मोटरसाइकिल ते सवार टिनि नामालूम हथियार बंदनि कार जे अॻियां अची रस्ता रोक कई। जंहिं बाद हथियार ताणे करण कुमार ऐं ड्राइवर काशिफ अली मंगसीअ खां मोबाइल फ़ोन ऐं अॻियां सीट ते रखियल 6 लख रुपया फुर कया। हिननि चयो त हैरानगी जी ॻाल्हि हीअ आहे त फोरू बार बार हथियार उभा करे इहो चई रहिया हुआ त ॿिया पैसा किथे आहिनि, तो बैंक मां वधीक पैसा कढाया आहिनि। हिननि चयो त इहा वाक़ई हक़ीक़त बि आहे त पैसा वधीक हुआ जेके सेठ करण कुमार गाॾीअ जी सीट हेठां ॻुझे खाने में लिकाया हुआ। ज़ाहिर सिर्फ़ु 6 लख हुआ, इन करे असांखे इहो बि शक आहे त बैंक मां ई कंहिं पीछो कयो आहे या को फोरन जो इन्फॉर्मर आहे। बहरहाल असीं सभु वापारी एसएसपी शहीद बेनज़ीर आबाद खे 2 ॾींहंनि जो टाइम ॾियूं था त जेकॾहिं असांजो तदारक न थियो, फुर थियल रक़म वापसि न थी, जवाबदार गिरफ़्तार न थिया त क़ौमी शाहरा सकरण ब्लॉक कयो वेंदो, जेको तेसीं ताईं ब्लॉक रहंदो जेसीं ताईं फुर थियल रक़म वापसि न कराई वेंदी। काज़ी जावेद सनाई, इबरत न्यूज़ सकरण।